ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम हरि ओम वक्रतुंड महाकाय कोटि सूर्यसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। या श्रीस्वयं सुकृतिना भवनयलक्ष्मी पापात्मां विद्यां बुद्धि श्रद्धास्तां गुरुजनसर्वे सुलज्जा तां मंगला सर्वैकादये ओम हरि ओम हिरण्यवर्णं हरिं सुवर्णरजतस्रजं चन्द्रां हिरण्मयीं Sriram Devi Jyoshnatam Sosmitam Hiranyakam Valantim Tam Tapayantim Padmeshitam Padmavarnam Namihopa Vaishyam Chandram Prabhasam Yasata Valantim Sriyam Loke Deva Jyosa Mudaram शरणं प्रपद्ये बालक्रीडने नश्यतां त्वं गृहे आदित्यवर्णे कपशो दिशातो वनस्पतिस्तवभितो तविद्वातस्य फलानि तपसा रुदन्तो यानन्तरायाश्च भार्या फलक्षमी रूपैस्तु मां देवतः अमरादुरभूतो विराजेमे कीर्तिं वृद्धिं ददातु मे पिपासामलं नेत्रं लक्ष्मीनाशयाम्यहं भुक्तिमशमेधिं च शरणं विदधु मैं विहागन्धद्वारं दुराधर्षं वेद्यपुष्टाङ्गरीशलिङ्गेश्वरीं सर्वभूतानां स्वामिनोपहवैर्यं मनसः काममाभूतिं वाचः सत्यमसीमहि पशूनां रूपमन्नस्य मयि यथा कालमेन प्रजा भूता मयि सम्भवकरमो श्रियं मे पुरे मातर पद्ममालनीं आपहस्त्रितं सेनानि चित्कलितवसमे गृहे नीरादेवी मातरं प्रियं आश्रय Ram Padmamadani Chandram Hiranmayi Lakshmi Jatavedo Mahavaho Adram Yakarani Yati Suvarnam Hemamalani Suryam Hiranmayi Lakshmi Jatavedo Mahavaho Adram Jatavedo Lakshmi Manapakamanī Yashāmi Hiranyam Prabhutam Gārudasyo
ब्रह्मणो विचारस्य देवं अतर्वमे श्रीजते लक्ष्मी च पदन्या महोरात्रे काव्ये नक्षत्राणि रूपमात्विनो व्याप्तं ईश्वरं ईशान सर्वलोकम् ईशानः हरि ओम् त्रयम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकवन्दनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात् हरि ओम् ओम भूर्भुवस्सुवः भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् हरि ओम वाजश्चमे प्रसवश्चमे प्रयतिश्चमे प्रजतिश्चमे धीतिश्चमे क्रतुश्चमे परश्चमे श्लोकश्चमे स्वस्तमश्चमे श्रुतिश्चमे ज्योतिश्चमे स्वस्तमे यज्ञेन कल्पं प्राणश्चमे आहुश्चमे ज्ञानश्चमे सुष्टमे चित्तं च आदितं चमे वाक्चमे मनश्चमे चक्षुश्चमे श्रोत्रं चमे दक्षश्चमे कर्णचमो यज्ञेन कल्पं ओजश्चमे सहस्रमो आत्मचमे तरुश्चमो तनुश्चमे शाश्वतमे वाचमे अंगानि चमे चमे रूपकंसि चमे शरीराणि चमो आयुश्चमे जठाश्चमो यज्ञेन कल्पं यज्ञंचमो आधिपत्यंचमे मन्युश्चमे वामश्चमे अभश्चमे भवश्चमे देवाश्चमे अधिपश्चमे वादिमाश्चमे प्रतिमाश्चमे वादिमाश्चमे त्रादिश्चमे ऋद्धिश्चमे यज्ञेन कल्पं शास्त्रं देवाचरे मोदश्चमे जातंचमे कश्यपनश्चमे शोकंचमे सुकृतंचमे यज्ञेन कल्पं ऋतंचमे अमृतंचमे यक्ष्मंचमे नामयश्चमे जीवातुश्चमे दीर्घायुत्वंचमे अमितंचमे भयंचमे सुखं यन्ताचमे धरताचमे क्षेमंचमे धृतिश्चमे विश्वंचमे महच्चमे शक्तिमंचमे यज्ञंचमे सुचमे प्रभुश्चमे धीरंचमे लयंचमे शंचमे मनश्चमे वीर्यंचमे कामंचमे
तमे यज्ञेन कल्पं एकादशतमे द्विशतमे पंचतमे शततमे शततमे नवतमे नवतमो एकादशतमो त्रयोदशतमे त्रयोदशतमे पंचदशतमे पंचदशतमे सप्तदशतमे सप्तदशतमे नवदशतमे नवदशतमो एकविंशतितमो एकविंशतितमे त्रयोविंशतितमे त्रयोविंशतितमे पंचविंशतितमे पंचविंशतितमे सप्तविंशतितमे सप्तविंशतितमे नवविंशतितमे नवविंशतितमे एकत्रिंशत्तमे एकत्रिंशत्तमे त्रयस्त्रिंशत्तमे यज्ञेन कल्पं चतुर्दशतमे अष्टोत्तमे अष्टोत्तमे द्वादशतमे द्वादशतमे षोडशतमे षोडशतमे विंशतितमे विंशतितमे चतुर्विंशतितमे चतुर्विंशतितमे अष्टाविंशतितमे अष्टाविंशतितमे द्वात्रिंशत्तमे द्वात्रिंशत्तमे शतत्रिंशत्तमे त्रिशत्तमे चत्वारिंशत्तमे चत्वारिंशत्तमे चतुश्चत्वारि वंशत्तमे चतुश्चत्वारिंशत्तमे शतवारिंशत्तमे यज्ञेन कल्पं त्रयविंशतितमे त्रयविंशतितमे द्वितीयवादशतमे द्वितीयोहितमे पंचविंशतितमे पंचविंशतितमे त्रिवत्सरतमे त्रिवत्सरतमे तुर्यवादशतमे तुर्योहितमे यज्ञेन कल्पं पांचवादशतमे पशोहितमो भूषातमे वसनमो ऋषभतमे वसने नवमतमे देवो स्वाहा कृतवे स्वाहा वसवे स्वाहा परपतये स्वाहा देवुनाय स्वाहा मूलाय वेदकौशिलाय स्वाहा विलकौशिलाय आयाय स्वाहा अन्त्याय भैरवाय स्वाहा भुवनस्य पतये स्वाहा पतये स्वाहा प्रजापतये स्वाहा यन्ते धनीमत्ताय नमस्ते नमस्ते देवा वृद्धे प्रजापत्याय आयुर्वेदे कर्मणां प्राणोयते कर्मणां चक्षुर्यते कर्मणां श्रोत्रयते कर्मणां वाक्यते कर्मणां मनोयते कर्मणां आत्मायते कर्मणां ब्रह्मायते कर्मणां ज्योतिर्यते कर्मणां स्वायते कर्मणां सूर्यते कर्मणां यज्ञोयते कर्मणां सोमश्च यदुष्टरित्यश्च शास्त्रयत्यन्त संजो ब्रह्मेश्वरदेवा अगन्नामृता ओम प्रजापतये प्रजा ओम वेद स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवन्दनात् मृत्योर्मुक्षीयमामृता ओम योगशान्ति अन्तरिक्षं शान्ति पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्ति वनस्पतयः शान्ति शांति ब्रह्म शांति सर्वत्र शांति शांति रेव शांति श्याम शांति रेवि ओम सर्वेषां वागीश्वरानागुरुषु यत् साम सर्वेषां वेवैनवे तद्वेदानां रुद्रसेनाभिषिच्यते ओम शांति ओम शांति शांतिर्भवतु सर्वादिश शांतिर्भवतु ओम शांति
आनंदमानंद वने वसंतम आनंदकंदम हत पापविन्दम वाराणसीनाथमनाथनाथम श्री विश्वनाथम शरणं प्रपद्ये कर्पूरकालं करुणाधारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं च यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव प्रसीद परमेश्वर माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरः वन्दवासि भक्ताः स्वदेशे भुवनत्रयम् ॐ या सृष्टि सृष्टुराज्ञा वादीतिनिवृत्तं या लीलासहोत्री हरे श्वेताले विदत्तः सुरेन्द्रे गुणा या स्मृता व्याप्यनिष्ठं या माहुति जगत्प्रकृतिरिति यया प्राणिनः कामवन्तः प्रत्यक्षाभितकल्लस्तरुभिः वस्ताभिष्टाभिरीक्षः ॐ माता पार्वती देवी पिता देवो महेश्वर वन्दवासि भक्ताः हर हर महादेव ओम शिव परा नमामि शंकर भवंकर उमा महेश्वर तव शरणं ओम शिव परात्पर ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा स्वाहा स्वाहा नमोस्तुते देहि सौभाग्यमानं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि विशो जये ओम वागर्थाय संपृक्तो वागर्थ प्रतिपत्तये जगतः पितरो वंदे पार्वती परमेश्वरो